टनो मोहम्मद खान पुलिस मंशात खिलाफ वॾी कार्रवाई कंदे अॻूणे जज समेत 4 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। अॻूणे सिविल जज ज़ाहिद मुगेरी, साजिद लाशारी, बिलाल सुमरो ऐं मुनीर मलाह खे गिरफ़्तार कयो वियो। अॻूणे सिविल जज समेत गिरफ़्तार 4 जवाबदारनि ते मंशात ऐं हथियार अचण जा केस दाख़िल कया विया आहिनि। अव्हां खे आगाह करे रहिया आहियूं पुलिस कार्रवाई जे हवाले सां त टंडो मोहम्मद खान पुलिस मंशात खिलाफ वॾी कार्रवाई कंदे अॻूणे जज समेत 4 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। अॻूणे सिविल जज ज़ाहिद मुगेरी, साजिद लाशारी, बिलाल सुमरो ऐं मुनीर मलाह खे गिरफ़्तार कयो वियो। अॻूणे सिविल जज समेत गिरफ़्तार 4 जवाबदारनि ते मंशात ऐं हथियार अचण जा केस दाख़िल कया विया आहिनि। टनो मोहम्मद खान पुलिस मंशात खिलाफ वॾी कार्रवाई कंदे अॻूणे जज समेत 4 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। अॻूणे सिविल जज ज़ाहिद मुगेरी, साजिद लाशारी, बिलाल सुमरो ऐं मुनीर मलाह खे गिरफ़्तार कयो वियो। अॻूणे सिविल जज समेत गिरफ़्तार 4 जवाबदारनि ते मंशात ऐं हथियार हथ अचण जा केस दाख़िल कया विया आहिनि।